ओडिशार सबुठु बड़ कप सिरप रेड कटक भुवनेश्वर कोटिए टंकार कप सिरप जबत होईछि। गतकाली ठारू आज पर्यंत चली माराथन रेड। एसटीएफ और ड्रग कंट्रोलर मिलित सहयोग में चलिथिबा रेड रे कटकरू प्राय 13,158 बोतल और भुवनेश्वर 13,500 बोतल कप सिरप जबत होईछि। भुवनेश्वर जबत कप सिरप मूल्य प्राय 52,78,000 अधिक हेबो बोली जणा पड़िछि। हिमाचल प्रदेश स्थित विंसरेक्स कप सिरप नारे कोडिन मिसाई यह निशाद्रव्य भाव व्यवहार करा जाउथिला। प्रति बोतल मूल्य 199 टंका थिला। एकाधिक युवकों को काबू करी पचराउचरा जारी रही। एनडीपीएस एक्ट 1985 और ड्रग एंड कॉस्मेटिक्स एक्ट 1940 मुताबक केस रुजु करा जाइछि। निशा विरोध में जीरो टॉलरेंस नीति अवलंबन पाई एभली बड़ रेड हेउथिबा कहिछि टीम। ए संपर्क अधिक सूचना दैछन हम प्रतिनिधि मानस महापात्र। आउ धड़ा कि नील जहर नुहे वर्तमान जदि देखिबे नुआ नुआ निशा कबल रे वर्तमान युवपीढ़ी एभली गोटे खबर पहुंचवा परे जो जॉइंट टास्क फोर्स काम आरंभ करथिला स्पेशल टास्क फोर्स ठारू आरंभ करिकी ड्रग कंट्रोलर को नेतृत्व रे एक बड़ धरणर रेड हेछि एवं कुहा जाउछि जे ओडिशा इतिहास रे गोटे बड़ धरणर कप सिरप रेड करिछि एसटीएफ। तार चित्र मु आपनको देखैबाकू चाहिबे। आमे अछु एसटीएफ बिल्डिंग पाखरे जोठारे ये पैकेट गुड़िक देखिले हुए तो आपण विश्वास करि पारुथिबे जे कटक रु पाखापाखी 50 लाख एवं भुवनेश्वर 55 लाख कोटिए टंकार ऊर्ध्व टंकार कप सिरप को जबत करा जाइछि एवं राति तमाम भुवनेश्वर मंचेश्वर इंडस्ट्रियल इस्टेट रे गोटे कोरियर संस्था उपरे रेड पड़ी। ए रेड पड़ा बेले अनेक गुरुत्वपूर्ण तथ्य जबत करा जाइछि जे किभली ए कप सिरप को कारोबार करा जाउथला। कारण जदि देखिबे जो विंसिरेक्स नामक ए कोडिन मिसाई ए कप सिरप को व्यवहार करा जाउथला 198 टंका लेखा ए गोटाकर दाम थिला एवं बाहर राज्यरू एगुड़िक ओडिशा को सप्लाई करा जाउथला। तबे एबे देखिबार कथा रहिला जे जो फार्मा कंपनी एमती कारोबार करुथिला जो कोरियर संस्था एभली भाबरे कारोबार करुथिला तांकर जो लाइसेंस रहिछि ताकू रद्द करिवा पई किभली भाबरे प्रक्रिया आरंभ होइछि मु से चित्र मोर सहयोगी रंजन को कहिबी देखैया पई एसटीएफ रो कर्मचारी जो माने उपस्थित रहिछंती से माने गत काली ठारू वर्तमान पर्यंत जो ये निर्देश मुताबक ये रेड चलीछि एवं छानबीन वर्तमान चलीछि। जो सीजर आइटम गुडी को रहिछि हिसाब निकास होउछि केते पैकेट रो कप सिरप जबत करा जाइछि केते परिमाण रो कप सिरप जबत करा जाइछि जहा कुहा जाउछि कोटिए टंका मूल्य रो कप सिरप जबत करा जाइछि। एनडीपीएस एक्ट 1985 एवं ड्रग्स एंड कॉस्मेटिक एक्ट 1940 रे ए सबु रे मामला रुजु करिबा परे वर्तमान एथिरे केउ केउ माने संपृक्त अछंती से माने केबे ठारू एभली कारोबार करुथिले ए तमाम दिग को नै के छानबीन आरंभ होइछि। मु आउ गोटे कथा मध्ये आपन को कहि रखे जे भुवनेश्वर जेतेबेले ए रेड पड़िछि तार 2 दिन पूर्वरु जदि देखिबे जे सुंदरगढ़ रे मध्य समान ढंग रे कप सिरप रो कारोबार करा जाउथला एवं कप सिरप सहित किछि कीटनाशक को मिसा जाउथला एवं ता सहित निद बटिका एंटेन मिसाई की गोटे पंच करी नुआ ढंग रे नुआ निशा तैयारी करा जाउथला। एभली खबर पाइबा परे एक्शन मोड को आसीछि स्पेशल टास्क फोर्स एवं ता सहित ड्रग कंट्रोलर जे रहिचंती ड्रग इंस्पेक्टर रहिचंती चंदनगिरी एमाने गतकाली कटक ठारू आरंभ करिकि भुवनेश्वर रे दिन तमाम एवं राति तमाम रेड परे विपुल परिमाण ए गाड़ी को मध्य देखेबाकू चाहिबी जो गाड़ी रे ए सबु को जबत करिकि जगह को अणा जाइछि। हुए तो किछि समय परे क्राइम ब्रांच डीजी विनोतोष मिश्र ए संपर्क में सविशेष तथ्य रखिबे किंतु बड़ सूचना जहा रहउछि जे ओडिशा इतिहास रे सबुठारु बड़ रेड आमे ताकू कहि परिबा जे एते परिमाण रो कप सिरप को जबत करा जाइछि। ए घटना रे जे मास्टरमाइंड रहिछि ताकू वर्तमान पचराउचरा करा जाउछि। तबे राज्य बाहर आरो लिंक कोन किभली भाबरे आसुथिला केउ केउ जागा को भुवनेश्वर सप्लाई होउतला एवं ता सहित जदि देखिबे एथिरे आउ कहार इन्वॉल्वमेंट रहिछि ए तमाम दिग को नै कि आरंभ होइछि खोलताड़। भुवनेश्वर कैमरा पर्सन रंजन को सह मानस महापात्र नंदीघोष टीवी।